बाई जी आओ आओ, विराजो। हैंग कटने गया, कोई नंगी कोनी आवे रिया। ए नैनकिया भाभी तो वे न वनो कमरो भलो, कमरो सोड़े न तो वे कदी बारे निकले कोनी। विनोन को मतलब के बारे कुण आवे न कुण नी आवे। विनोन तो पटराणी सा ने जाई ने मायने मिलो तो वनोन ठा पड़े। ए जीजी आप विराजो, मैं बुलाई न लाऊं। देराणी वे ममता जीजी। ए कटे विनो रो नाम लो रिया, पूरो दिन खराब वे जाई। एक तो विनो रे नी हावरा में तो पग टिकीस कोनी, जद देखो पीर आवा ने नी तैयार इस बैठा रहे, मुंडो धोइन तैयार इस रहवे। कोई ठा वनो रो हऊ किकन भेज दे। अरे हऊ रो तो कहना ही कोनी मानती वई, बंटी कतरी है। अरे देराणी। ए जेठाणी सा, थे तो डरो इस घणा। ममता जीजी, ममता जीजी, अतरो हैंग दन विनो नाम नी लेणो, विनो वेर याद करने दिन खराब करनो। मैं तो कहूँ वनो ती जतरा नी दूर रहो के वतरा भला हो, वतरा खुश रहो थे। ए एक नंबर री भड़काऊ है, भड़काऊ। हऊजी ने वेज तो भड़कावे, जणे लड़ायो करावे। अरे लड़ायो करावा तो कतरो ही शौक है विनो ने, कोई कहूँ एक नंबर री लड़ाक है। तो कहूँ थे घणो राखणो ही कोनी विनो रे। जीजी, जीजी, थे तो घणा ही करो, मार ज्यूं रहणो, राखणो ही कोनी। अरे लखण ही कोनी विनो राखे जड़ा। एक तो आवे जदी मारे कमरा में ओई लेके जाओ, वोई लेके जाओ ने थैला भर भर ने, कदी कदी तो पूछी कोनी, सोने सोने लेके, एक नंबर री सोल्टी है। ए भाई, ए मांगतो नी हरम कोनी आवे, भाभी वो ले लूं, वो ले लूं, जो थे कमाई लाओ कोनी। हाँ, अटे मारी सीजो लेवा ने आई जावे, बाकी को करूं, मैं तो आगे जावा मैं के नी कहूं। बार वेरे कोई कियो, सरकी लागी तो मान जाइन कही, भाभी मने यूं कियो। ए हावरो तो विनोन बिल्कुल ही कोनी हुआवे। अब थे ही बताओ, आपा को जावो रे रे न पीर, बाकी वे तो थैला उठाई ने यूं आवे ने आवे जको आवे, मीनो मीनो अटीस पड़िया रहे। मन तो लागे विनोर वस नी हाले, नी तो ये तो पीर में इस पा बसे। ए क्यों नी बसी? हावरा में काम करनो पड़े के, बाकी पीर में तो भाभी माथे हुक्म हलावणो हो रो है, बैठी बैठी खावा ने मिल जावे। एक नंबर री आलसी, आलसी टट्टू। एक तो है नी, थे घणो इस राखो वनो रे, आवे जणे कनी वे के दे, भाभी ओ बनाओ, वो बनाओ, बनावणो ही कोनी, कोई स्पेशल देणो ही कोनी। थे तो गरमा गरम वटे रोटी सेपावो, जणे पछे वे हेवा क्यों कोनी वई, जणे आवे री रे ने, हाँ भाई, भाभी घणो ही राखे। मैं कहूँ अतरो राखणो कोनी, थन को लागे कि मैं मतलब गलत कहूँ? गलत नी कहूँ, थन ध्यान कोनी है। कतरी भूंडियो करे थारी जको, थारे बारे में घणो ही कोई केवे, बाकी हाँ, थे तो तोय वनो my वळो। मैं कहूँ मार ज्यूं राखणो, एक तो काम ही अपोईस करो, ने वेरे भूंडियो ही अपोरीस करे, एड़ी देण क्यों करनी? अब ऐसी भूंडियो करे तो करा दो, यूं इस कई काम नी करे, ने वेरे रसोई में बैठा पिसीज नो, ने वेरे वेरे केवे के, ओ मोर तो भाभी मोन तो राखे कोनी, मोर भाभी तो मोरे नी बोलावे कोनी, ने यूं नी करे, ने मोन तो कदी कोई खवाणे कोनी स्पेशल ने। कतरे ही कर दो के, तो वे वना रे ताना तो वना रे नी तैयार ही रेवे। अन वास्ते मौज करनी, यूं ही है नी भूंडियो तो करी करी, वो तो पहले ही मौज करनी। अरे, मैं कहूँ रही हूँ ममता जीजी। ए, कोई ममता जीजी, ममता जीजी नाम रे मारा जपो, हैंग दिन कोई विनो नाम लेणो। यूं कहूँ कि ममता जीजी आया। कोई ममता जीजी? अरे वे आई जाए नी, तो थे इन्होंने पहले ही भगाई देना। बट रस्ता माथे दरवाजे माथे उबा ही रहना, कहना जाओ जाओ सा। थोन नी केवी जे, तो थे मने कहनो, मने कहनो जको मैं एड़ो जवाब दऊं के एड़ा तड़काऊं के रे रे ना आवना भूल जाई। अटे आई जावे उठ हवार ने। कोई कियो थे? आई जाए उठ हवार ने, कोई कहता? लो को, मैं थारो हमें उबी, बोलो कोई कहता थे मने? जीजी, थे कणे आया आई जीजी? जदी थे हैंग भाषण दे रिया था नी, हैंग हुणिया थे मारे बारे में कोई कोई कह रिया था जको कदी आया। ओ मारो पीर है, मारा माँ बाप रो घर है, थोने नी पंचायती करा जरूरत कोनी। मैं अटे मीनो रहूं, 2 मीना रहूं, थे कुण वेवो केवा वाला? जीजी, रेवो नी, ना कुण दियो? बोलो, थोरे चाय बनाई दूं कड़क, एकदम कड़क चाय। मने हुणावे, थे इन घर री वींदणियो हो, मैं इन घर री बेटी हूँ, बेटी। मारी मर्जी मैं कन भी टेम रा आऊँ जाऊँ, मैं अटे कितना भी दिन रहूँ, थे बींदणियो वेने मने हुणावो। जीजी, वा तो बोल गई, वा ने ठा नी पड़े। थे बैठो नी, थोरे नी मैं नाश्तो बनाऊं। थोरे केवा ती मैं बैठूं, थोरे केवा ती मैं उठूं, मारो घर है, मारी मर्जी मैं बैठूं उठूं, थोने कोई तकलीफ है? जीजी, मैं तो बैठा रो इस कियो, मैं नाश्तो बनाई लऊं, थे उबा रो। कोई, मैं उबी रहूं? अबे थे थोरो घर है, इनमें मन बैठा होई कोनी। अरे नी नी जीजी, थे बैठ जाओ। लो, अबे थे मने ऑर्डर दो। अरे बाई जी, मैं तो कहूँ थोरी मर्जी, थोने बैठनो है बैठो, उबा रहनो उबा रहो, हुवणो है हुवो, मैं जाऊँ नाश्तो बनाई लऊं। देख्या दोई भाभियो थर थर कांपे मारे आगे, डरे मारती, डर ही क्यों कोनी, वटे इन घर री बेटी हूँ मैं। कहनो सीजे नी, डाकण बारे आईने उबी है। वो वोइज तो केवा ने आई थी, थने बुलावा ने आई थी बारे, थू हुणी ही कोनी, थू थारी ज बात करती जाय री थी, हेंग हुण री थी। अब कतरी रियो बळियो री है, मने कतरो ही हुणाई दियो। जे तो हऊजी ने आवा दे घरे, फर्स्ट ठा पड़ी, अपोरी वंदोळी निकल जाई। जेठोणी सा, थे तो डरो ही घणा, मैं हूँ नी थारे हाथे, डरनो कोनी। डरे कोनी, जणे केड़े की जीजी थे कदी आया, चाय बणाई लाऊं, दौड़ी केड़ी वटू, मने के के डरो घणा, डर तो थनी लागे, मनी ठा है तो। अरे जेठोणी सा, डर तो कोई है, थोन दियो नी, इन्होंने कही तो पछे यही फालतू हुणाई, वे सासू जी वे नेरा हुणाई, अबे हावरा में कोई हेंग यूं ही से, जण वास्ते थोड़ो घणो तो डरनो ही पड़े। आज तो नी, थे मारे हाथे ऊबा रही जाओ, आपो दोई हिम्मत करने बोलो, आज हुणोला कोनी, आज हुणावोला। हाँ देराणी, थू आगे हिम्मत करजे, मैं ही लारे हिम्मत कर दूं। देराणी, तू पहल के जू मती करजे, मनीस आगे कर दे ने खुद लारे वे जावे, ने पछे हेंग मनीस हुणावे। ए ना, ना जेठोणी सा, आज तो मैं आगे ऊबी रहूं, थोने कोई नी हुणावे, अपो दोई मिलने हुणावो। वे दे देराणी, थऊ कोई कोनी वेवे, अपो चुपचाप बैठ जाओ। वाह, अबे हाल कोई कोनी करनो, मन ठा है, थऊ कोई हिम्मत वे कोनी, ने मऊ कोई हिम्मत वे कोनी, बोलीजे कोनी अपऊ, जको अबे हाले न थू चाय वणाई दे बस बढ़िया कड़का कड़क, ने मैं नाश्तो वणाई दूं, जको थोड़ी वनो री कम पड़े। हाँ भाभी सा, अपो में कोई ठा कदी इतरी हिम्मत आई। आई, आई देराणी, एक दन आई। ले अबे हाल नाश्तो वणाओ, सा वणाओ।